शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णशुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ओम लक्ष्मीनारायणाय नमः। बंधुगण, आज 11 डिसेम्बर मार्गशीर मास शुक्लपक्ष एकादशी तिथि। एही दिन भगवान विष्णुंकर विधि विधान सहित पूजार्चना करी व्रत रखिले शुभ फल प्राप्ति होइथे। नारद पुराण अनुसार भगवान विष्णु को एही व्रत अतीव प्रिय अटे। एही दिन भगवान विष्णुंकर व्रत कले मोक्ष प्राप्ति होइथे। एह सहित सब प्रकार पापरु मुक्ति मिलिଥାଏ। एह श्रीहरि को समर्पित एक शक्तिशाली मंत्र अटे। एहार प्रतिदिन जप करिले समस्त मनस्कामना पूर्ण होइଥାଏ। स्वास्थ्यगत समस्यारु मुक्ति मिले, रोग भय दूर हुए, साधक को सुख सौभाग्य प्राप्ति हुए। भगवान विष्णुंकर मंत्र महामंत्र अटे। तेणु प्रत्येक व्यक्ति को आज यही मंत्र श्रवण करबा उचित। प्रत्येक मनुष्य को एकादशी व्रत जहाँ सबुठारु बड़ व्रत ताकू पालन करबा उचित। जदि व्रत करि पारुनाहांती तो श्रद्धा भक्ति और विश्वास रखी आज भगवान श्री हरिंकर मंत्र को 108 थर जप करी किंबा श्रवण करी प्रार्थना कले मध्य आपणकर समस्त दुख भगवान श्री हरि दूर करिवे एवं समस्त दुख संकटरू भगवान आपन को रक्षा करिवे। समस्त मनस्कामना मनोवांछा पूर्ण करिवे। तेणु आसंतु आज भगवान श्री हरिंकर एही मंत्र श्रवण करिबा। ताहा पूर्वरु सनातन धर्म सहित जोड़ी होई रहिबा पई लिसा महंती मोटिवेशनल लाइफ चैनल को सब्सक्राइब करी वीडियो को गोटे लाइक निश्चय करि दियंतु एवं कमेंट रे ओम नारायणाय नमः निश्चय लिखंतु। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ओम विश्वरूपं वसुदेवं
रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं
रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं
रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं
रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं
रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्। ॐ विश्वरूपं वसुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च प्रचोदयात्।